तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, सुग्घर बिहनिया के राम राम, जय जोहार। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन भी सब बढ़िया ही हो। तो संगवारी हो, आज के नया ब्लॉग है ये हमर डिम्पी, डिम्पी, पापा, ए पापा, ए दे डिम्पी, डिम्पी पापा। देखो कैसे हंसथे डिम्पी पापा। आप मन ला एक चीज अउ बतात हूँ, अब ना एक नाटक चालू होगे, धीरे धीरे बढ़त जात हे, बाढ़त हे ना। तो एक कल 2.5 महीना के होइस हे पूरा। और एकर मम्मी अभी सोए बर गे हे। तो ये देखो, एकर मम्मी के डुप्लीकेट दिखाओ आप मन ला, ये अपन मम्मी समझ के सोए रथे। ये तकिया एकर बाजू में रख देथन ना, तो फिर ये अपन मम्मी समझ के एला सोए रथे, वो खेलत रथे। तो एला यही हमेशा एकर पास में रखथे ऐसे। अब देखो आप मन ला डिम्पी कैसे हंसथे, ओला दिखात हूँ। डिम्पी, पापा, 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 हे हे, पापा। ओ हो हो, सो जा, सो जा। अउ संगवारी हो, एक आदत खराब हो गई है अब। अब ये ना 8, 8:30 बजे सो के उठथे। ये देखो, अब कैसे, देखिए, दिखा सकते ना, अपन सच्चाई छुपात हे। लेकिन बाकी बच्चा मन जल्दी उठ जाथे ना, तो ये ओखर तरह से अलगे किस्म के। देखो कैसे आराम करत हे एकदम। डिम्पी, पापा, पापा। मैं जात हूँ पापा। हाँ, अउ एक बात अउ, मन ला एक चीज दिखात हूँ। कमेंट में जरूर बताओ ना कौन सा अच्छा है। अभी डिम्पी ये वाला मोजा पहने, देखो, ये दिखात हे पैर उठा के। एखर मम्मी ले हे ये वाला मोजा, तो ये मोजा ला तो निकाल के फेंक देथे यार। अउ हंसत हस पगली, तोरे बारे में बतात हूँ, देखबे ना तोला सब चिल्लाही। ते मोजा ल काबर फेंकथस निकाल के? काबर फेंकथस, पहली बता, पहली बता काबर फेंकथस? एती चेहरा दिखा, चेहरा दिखा। एती, ए दे, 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 दे। गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। अउ ये मोजा मन ला ना तो फेंक ही देथे ये ह। एखर लिए कौन सा मोजा लेन पता नहीं, इतना परेशान कर देथे, फेंक देथे। अउ एगो चद्दर, चद्दर कहाँ फेंके, बस पैर उठाई फेंक देथे। अउ हंसत हे पगली, देखो। हंसथे, हंसथे, पापा। देखो, फिर हंसी, फिर हंसी। अभी उठे बर इतना ये करत हे, नहीं तो उठ जातिस हे। अभी आधा नींद में ही सोए के ही मन ही। तो ठीक है, आज के ब्लॉग इतना ही रहिसे। अउ फिलहाल तो अभी खाना वाना बनात नहीं है, वही बनात हे एखर मम्मी ह। आप मन ला यही पूछना चाहत हूँ, अउ आप मन से क्षमा चाहत हूँ कि हमर अभी शॉर्ट वीडियो भी नहीं आत हे, हमर शॉर्ट वीडियो देखे बर नहीं मिलत हे, हमन ला बनाए के टाइम भी नहीं मिलत हे। तो आप मन से माफ़ी चाहत हूँ तहे दिल से। तो आज के लिए इतना ही, टाटा, बाय बाय। डिम्पी, बाय बाय बोल दे पापा, बाय बाय बोल दे, एक बार हंस दे पापा। चल मम्मी, डिम्पी पापा, ये नहीं हंसस। चलो ठीक है, तो नहीं हंसों बोलत हे, अभी भी सोए के मन नहीं है। ठीक है, बाय बाय, टेक केयर।